प्याज कोड़ के साला टमाटरवा सुखाता ना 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 बुझाता कि सुखाता। आज इनका के कोड़ के पूरा आ शाम के हम जाके बाबा से कहम बाबा तनी सा पटा देती नु तो ठीक हुई तक सुखाता हमार टमाटर। आज दम टमाटर पटा देवे के बा। हमर क्या जाने के ना बिया धनिया ना आइला के महाराज कहीं कभी ले। अरे हरि जी के जी सुना तनी अरे खाना ला देनी रहुआ के आ गेलू का। हां जी अरे तोहरे के कबे से सोचत रहे कि अभी ले खाए लेके ना आइलू। अरे रे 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 काम बा खेतवा बड़ी पटाए के बना जी। आज कोड़ दिल बानी। हाँ। जा तनी हौ ये जी देखी ना पसीना पसीना गल बा छोड़ी बाद में काम करम। चली पहले पेट में मतलब आन पानी चल जाई तबे नु तनी काम करम। का बना के लेल बड़ू ए जी अच्छा काल के तो आटा रहे रात के गेहूं तक खत्म हो गइल बाटे। रोटी बनैले बानी अब प्याज ले ले बानी टमाटर अचार वाला लो आमो के अचार ले ले टमाटर की सलाद बनैनी है जी। हां अरे तो बड़ा नीमन बड़ू। सुनो ना हां जी बोली उनका से मंगल हो ना अचार बा। हां उन दीदी से मांग के लाइल बनी रहुआ के चली ना ए जे खाइम ली अरे ना ना और या पर टमाटर खराब न हो जाए। हां चली छोड़ दम पनी ले तनी चला चली आई। हां कितना मानी ला हमरा के। अरे तहारा के नाम मानम तू हमारे धनिया बाड़ू। हां जी भगवान के दरदिया होले बड़ी जो राजा जी के तूरल देही दरदिया होले बड़ी जो राजा जी के तूरल दे। माई तो ना आई बाकी देखी ना हमर चाची के लइका बेटे नु सनुआ ओकर बियाह बा। अच्छा हां त ए जी कहानी है नु कि झुमका तो हम ना चढ़ रहे झुमका आपके बनवा दे हम ना। अरे झुमका के का तू बात कइले हमरो मन बा कि तारा के हम झुमका बनवा देती। देखा तोड़ू बारिश हो गिलक पूरा आलू में पाला मार देलक आ टमाटर के हुए हाल बा सूख गइलक। बताव अब बाजार के तो तू देखते बड़ू रोज जात हूँ किने खाती सब्जी के भाव देखते बड़ू कैसे बढ़ता। अभी होई तो तहरा के कीन देम हमरो बहुत शौक बा। अरे का बताए किसान लोग के बहुते दिक्कत बा। बताए और में भगवान जी बारिश जालन तो औरो हमी के दिक्कत हो जाला। देखा तड़ू आज धूपा करत रहन त काल बदरी देता यही पे डर लागेला कि का होई का ना होई। बड़ा जी तो टमाटरो सब खराब हो जाई। हमर रिवा बेटी के ना फीसो भरे के बाटे कहते मम्मी रे काल है हमर। अरे का करी रे दादा। अच्छा जाए द हो अब किदन टमाटर मन लगा के कइले बनी खेती अब पक्का दम अब किदन तार झुमका बनवा दे। हां ये सूरज भगवान अब की कोनो चीज ऐसे ना तो ना बाढ़ आई ना पानी आई तो हमर खेती अच्छा से रही ना। दम भगवान से गुहार कर अब किदन दम तार पक्का हम बनवा दे दू जौन का बुस तवन हम तार के बनवा। छोड़ी सब के बात छोड़ी खाना ना खाए ना छोड़ जात नहीं बहुत कोने के बाद तू जा हम कोन के शाम ले लौट जेम ठीक नु जा थोड़ा सा भी खा लेती। अरे जाए द हम सब है देख तड़ू कपारे पड़ल बा कोड़े के पूरा लौकत है बीघा के बीघा। चल जी घरे ठीक बा ताई बड़ी मेहनत करीला कितना हमरा के प्यार करीला। हे भगवान सातों जन्म में ऐसे ही हमर मदद मिले। दरदिया होले बड़ी जो राजा जी के तूरल देही दरदिया